भद्रं पश्येमाक्षविजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवाग्भिर्वशे महि देवहितं जदायुः शतमिन्नु शरदो अन्ति देवा जत्रा निश्चराजरशं तनूनां पुत्राशो जत्र पितरो भवन्ति मानो मद्यारीरिषतायुर्वन्तो आदितिजौरादितिरन्तरिक्षमादितिर्माता सपिता सपुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिजा द्यौः शान्तिरन्तरिक्षगं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः क्षमा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो न अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयं नः पशुभ्यः गणानां त्वा गणपतिगं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगं हवामहे वशो मम आहम जानि गर्भधम त्वं जासि गर्भधम अम्बे अम्बिकं बालिके न मानयति कश्चन सशतशुकः सुभद्रिकां कां पीलवासिनीं सुशान्तिर्भवतु सिद्धश्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः नमः बोलेंगे। ओम उमामेश्वराभ्यां नमः। ओम वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः। ओम शचीपुरंद्राभ्यां नमः। ओम मातृविद्यचरणकमलेभ्यो नमः। ओम इष्टदेवताभ्यो नमः। ओम कुलदेवताभ्यो नमः। ओम ग्रामदेवताभ्यो नमः। ओम स्थानदेवताभ्यो नमः। ओम वास्तुदेवताभ्यो नमः। ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। ओम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। ओम सिद्धिबुद्धिसहिताय सिद्धश्रीमन्महागणाधिपतये नमः। एतत् करं प्रधान भगवते शाम्ब सदा शिवाय नमः। अभिघ्नमस्तु। सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालश्चन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि या पठे चणयादपि पूजारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तु शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यासुरासुरे सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायस्तनो हरि तदेव लगनं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते गुरुं स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजय येषां देवरस्यामूर्धस्थो जनार्दन यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र सेविजोर्भूते दुरानीतिर्मतिर्मम अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः परिभाषते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तं जं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वेष्वारम्भकारेषु त्रयस्तु भुवनेश्वर देवादिसन्तना सिद्धिर्ब्रह्मेशा न जनार्दन विश्वेशम्मादवन्दुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गङ्गां वाणी मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरां सरस्वतीं प्रणम्यादो धर्मकामार्थसिद्धये स्वस्ति सिद्धश्रीमन्महागणाधिपतये नमः। स्वस्ति संकल्पः।